लहंगा लहक जाई। जी हो, शेर के वार इतना जल्दी होखे वाला बा ई केहू सोचले तक ना हुई। अपना पावर स्टार के जैसे सपोर्ट करी ना जा, हमारा चैनल के सब्सक्राइब करके बड़का बिहारी के भी सपोर्ट करी जा। अगर ये वीडियो के फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले। हो पवन सिंह सच में पावर हाउस बने, पावर खत्म ना हुई। तांडव शुरू हो गई बा। आज से नहीं 3 महीना पहले से ही आप लोग लाल घाघरा के पावर देखनी जा कि 3 महीना के अंदर सबसे बड़ा गाना बा। आप लोग हरी हरी ओढ़नी के पावर देखनी जा जो 2 महीना के अंदर सबसे बड़ा गाना बा। आप लोग पुदीना 2.0 के तांडव देखनी जा जो 1 महीना के अंदर सबसे बड़ा गाना बा। आप लोग 5 के नाचे आई हो ओकर तांडव देख रहा बानी जा कि जब से गाना आइल बा ट्रेंडिंग सेक्शन में 1 नंबर पर चिपक गई बा। शायद अब लागता कि पवन सिंह के